लग्गी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन चुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना कुँड़ुख़ लोक डंडी नू हूँ अन्ने डंडी मेन्तोन जेका रोआ डंडी हिके और ई डंडी नू एन्देर कत्थन तेंगना रई अदिन एन तनी कुना तेंगा लगदन का ई डंडी जे अक्कुन एन निमन तेंगोन ईद अयंग बंग अरा बिटी गही मझी नू कत्था मनी और विशेष रूप नू ई डंडीन आंगे ना पाड़का रई नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू का अक्कुन ता बेड़ा नू नाम एरा लगदत का इन्ना 30 तारीख, 30 जुलाई 2024। तो एरा जुलाई महीना चाहे मुंजरा केरा अगस्त महीना नेला ती अरगो कालो और चेंप झड़ी गही ठेकान मल्ला। तो एन्ने बेड़ा नू कुकोय ख़द्द जे रई आद ई डंडीन पाड़ी अरा अयंग बंग गही दुखेन अरा अयंग बंगर तंगआ दुखेन ख़द्द ख़र्रर गने बअनर होले ख़द्द ख़र्रर गे एकासे लग्गी आ कत्था नुम इया कुकोय ख़द्द जे रई आद पाड़ी का एकासे तंगआ राजी नू खेती पति मल मनी, कीड़ा सारनर होले आर गे दुखे लग्गी होले आर एकासे असम भोटंग राजी कमाबआ गे चेल कानर, आ कत्था नुम ई डंडी नू ओन्टे कुकोय ख़द्द जे रई आद जिया उल्ता कत्थन अरा कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता डंडीन इन्दा दौ ले रागी ती पाड़की रई। आ डंडी नुम इन्ना एन निमन तेंगना अरा बुझाबअना गही चिहुट नना लगदन हाँ। तो नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झुकना गही चिहुट ननके हाँ। तेरा डंडी गही रागे ई लेखा रई। हाँ, अक्कुन अयो के बदी, अक्कुन बबा के बदी, अक्कुन अयो एकसन कालोन रे, अक्कुन बबा एकसन काल। हाँ, अक्कुन अयो के बदी, अक्कुन बबा के बदी, अक्कुन अयो एकसन कालोन रे, अक्कुन बबा एकसन काल। माघ फागुन महीना बरजतो आयो गड़िया गुनिया समका हालन रे, रेलिया गुन भोटंग काल। ई मेना कालो आयो बिदा हो पोल्लोय रे कुकन धरो के मियायो ची। ई खोय रे मिदन धरो के बाबा ची खोय। ई मेना कालो आयो बिदा हो पोल्लोय रे कुकन धरो के मियायो ची। ई खोय रे मिदन धरो के बाबा ची। ई योजन बिजुन होले ई चिट्ठी पतर तयुन रे केउन होले सपिना ता आयुन रे केउन होले सपिना ता। सपिना गे रो गुसन रूप ननोय, ऐसन गिदी मोख़ोरे जमुना नू अम्म नू गंगा नू पवित्र मा आयनु रे गंगा नू पवित्र मान। सोन रूप ननोय, सोन गिदी मोख़ोरे गंगा नू अम्म नू जमुना नू पवित्र मा आयनु रे जमुना नू अम्म नू गंगा नू पवित्र मा आयनु रे गंगा नू पवित्र मान। तो एन घोखदन का नीम डंडिन दव लेकन मेंजकर रअन और ई डंडी नू एकासे ओन्टे कुकोय ख़द्द जे रई आद तंगआ एड़पा पल्ली ता दुखेन एरर की कोड़ा राजी असम भोटांग राजी आद एकासे चइल काली और आद बहरी केरका ख़ोख़ा हूँ तंग्है जिया उल्ता कत्थन अयंग बंगर गही मझी नू एकासे दव लेकन रोआ डंडी नू पाड़र की तंग्है जिया उल्ता दुखेन कत्थन नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू तेंगना अरा बुझाबअना गही चिहुट नंजका रई का कीड़ा सारका एड़पा नू कुन्दरआ ख़ने ओन्टे कुकोय ख़द्द गे एकासे सस्ती मनी का ओन्टे अयंग बंगर गे एकासे सस्ती मनी आ कत्था नुम ई डंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ, तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन दव लेकन मुंजुरकर रअन, झुकचकर रअन डंडी गही रागेन और ई डंडी नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई अदिन हूँ नीम दव लेकन मुंजुरकर रअन। हाँ, तो एंगा डंडी निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीके एंग्है चैनल नू पुना रअदर तो एंग्है चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।